ले सेल्फी ले। और आटा हूं भर्योड़ी खैनी ने मईने दो तीन इलियां फस्योड़ी। बो भाई के मैं थने दीखूं। बा बाई के थे तो कोनी दीखो, मैं इलो दीखे इलो। हाँ, इली कोनी इलो। हम वो दो तान से दाब्योड़ो। सुबह फोटो वायरल करी, रात को हमने कड़का चौथ किया। किसी चौथ? हाँ, कड़वा चौथ। काम पड़िया भी नहीं हुई है भैया। अब के खैनी में मुंडो देखण उम्र बधे। मैं कियो खैनी पीपा पड़ी, आटो तो कोनी बधे, तीजे दिन पिसावती फिरे। आटो जल्ट जल्ट खाली वे, ज्यूं ओणे ज्यूं ही पिंदो आवे। दूजे दिन पीपो खण न खाली खैनी पिंदो। ए बातां क्यों कहूं, थे थोड़ी हंस लेवो जणे आपरो झड़ जाए, आपरो। हाँ। लार बाई के कठूं लायो रमेकड़ो पकड़न? मैं कोई डोलर हिंडा में थोड़ी लादो, मारा पैसा हाथ आया। हाँ। हाँ। छो बेटा, छो बेटा। ए हामा बेन हंसिया करे। पूठ लारे कोनी हंसे। हाँ। जय हो। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। पहली तो ईमानदारी बताओ, मारी भाषा समझ में आवे कि नहीं आवे? बोली समझ में आवे ना? मारो गांव ज्यादा आंतरो कोनी, अठूं 70 किलोमीटर है। आवे बोली समझ में? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, देखां किरे किरे नहीं आवे। संस्कृत में गाऊं? लारे दाकू भाई दो हाथ ऊंचा करिया, मारो ही नाम मांड दो नरेगा में। हाँ। हुकम साहब। हाँ, अठूं ही जाऊं साहब। थोड़ो मारे कहने को तरीको है, मैं कालू जी होटल कने डावा जाया करूं मैं। हाँ, ये तो जाऊं जणे कापड़ो आवे। श्रीमान चेतन जी दादीच बेंगलोर, संतोष मोबाइल की तरफ से 21,000। जोरदार तालियां, संतोष मोबाइल, चेतन जी दादीच बेंगलोर। बहुत बहुत धन्यवाद। श्री मुकेश जी, श्री राम मेडिकल एजेंसी की ओर से 11,000 इस लाइब्रेरी में सहयोग दे रहे हैं। और थारे पीछे गाड़ी पड़ी है ना, आ पाछी एजेंसी में कोनी जाई, आ कोई री किस्मत में लिखोड़ी है। हाँ, अर जीरा कर्म है, चोखा है, जो गौ माता रा दान देवे, बीरे भगवान लीला लहर करे। हाँ, ई वास्ते पुन पांगळो है और मारो और जको मांडियो ना वो गौ माता रे वास्ते, और वो चारो अठे ही नाखणो दांतीवाड़ा में। और जको पैसो आवे ना दांतीवाड़ा में गौ माता रे ही काम में लेणो। एक एक रुपयो जको अवार नी आ रियो है और टोटल दांतीवाड़ा री गौ माता रे वास्ते ही आ रियो। बोलो गौ माता की, बोलो जसोल दरबार की, बोलो हिंदू जी भोमिया जी महाराज की। पिछली बार गई साल, हुणो, हुणो भाई जी, हुणो, हुणो, कई हो भाई? अच्छा, आडा ऊब गई भाई जी, थे लार जाओ परा। जोधपुर वाला भाई जी, थे लार जाओ परा। हाँ। एड़ा कंडक्टर बणो क्यों, सवारियां परेशान हुए। देखो, यही हंस लिया। कंडक्टर राजन लार ऊबा गली में जाए, एंट्रा सवारियां तो बैठी, जो टिकट लेन बैठी है, बीच फिरनो तो कोई भाड़ो दे कोनी। हाँ, नाराज मत होइजो साहब। हाँ, अरे वे वो तो काई करो। 1 जनवरी 2023 को पिछली साल अठे जागरण हो। बीरे मायने धर्माराम जी देवासी गांव चंडावल, जिला पाली, आपरी ओर सूं 2021 मॉडल की बुलेरो भेंट करी। जोरदार तालियां धर्माराम जी के लिए। ए बुलेरो वास्ते ताली कम है साहब। हाँ, हाँ, और बजाओ, बुलेरो वास्ते तालियां कम है। थे तो ताली बजाई, साइड वालो कांच लंबो करे जिती, बुलेरो कासा लंबी हुए। 8-9 जणा मावे मांयने। है डिग्गी में टाबर घालिया वे 13-14 मावे। हाँ। हाला टाबर हंस रिया लारे, वाह रे। वाह रे कुरकुरा वाह। हाँ, मने ध्यान टाबर बहुत होशियार है। देखो, ए जका पीछे बैठा ना, ये 2045 का है, ये तो प्रधानमंत्री बणी बताया। देखो, पीछे मंत्रिमंडल अमित शाह, देखो गडकरी ना, हड़का बणावे, देखो ना। देखो, पीछे राजनाथ सिंह जी बैठा है। हाँ, ये 2045 में यही तो पीएम बणी। बेरो वो ठेको थोड़ी लियोड़ो हगळो, जिंदगी भर रो, हर महीनो छोटा छोटा आगे जाए। ई वास्ते आ लाइब्रेरी माजीसा रे दरबार में बण री है। श्री आदूराम जी खीचड़ ओसिया, आपकी ओर से कलश री बोली ली थी पिछली साल 2,21,000 में। आंरो भी ताळी बजार आप स्वागत कराओ। वाह भाई ओसिया, बोलो सच्चाई मात की। श्री बीजाराम जी खटाणा देवासी, गांव बाणिया, जिला पाली, आपकी ओर से पोळ में ग्रेनाइट लगायो, 1,71,000 की लागत। पेमाराम जी बीरामी, 75,000। मंदिर रो शणगार 11,000, श्री पप्पाराम जी देवासी। मंदिर को शणगार, माजीसा रो पूरो भवन मंदिर, बीरो शणगार 11,000, पप्पाराम जी देवासी। मैं ही देखूं, 19 रुपया रिचार्ज कर कर कुण आया? अरे रिचार्ज करो जो 799 रो करो जो पूरी 2 जीबी मिले। ए पीछे टिकड़ियां छोड़ो, टिक, टिक, टिक। के तो ए, ओ ताळी आळो एहसान करो मत। ए हाथी हरमा मरे, तू बजावे है कोई मने दाखले। ताळी बजाओ तो एड़ी बजाओ, कोई हुतली बम फोड़ियो। थे तो लागे यूं जीरा रे खेत में कोई चिड़िया उड़ावे ज्यूं। पप्पाराम जी देवासी 11,000। श्रृंगार की बोली 11,000, 11,000 श्रृंगार की बोली। बालाजी मेडिकल, पप्पाराम जी देवासी, डॉक्टर पप्पाराम जी, 11,000। रामचंद्र जी डांगी, गांव डांगियावास, 15,000 श्रृंगार की बोली, 15,000। आपके बोली डांगियावास सड़ी है। डॉक्टर पप्पाराम जी देवासी 21,000। ताळी बजाओ डॉक्टर साहब रे वास्ते। माता बहनों बजाओ ताळी। इतो ही कोनी आज कामड़िया में हाथ में घालो जो। 21,000 श्रृंगार की बोली। 21,000। 21 तो चाल रही हो। हाँ, रामचंद्र जी डांगी, डांगियावास, 25,000। श्रृंगार की बोली, रामचंद्र जी डांगी, 25,000। हाँ, एक पहली होल्ड कर, दोनों होल्ड कर दो जणा, एक आधी फिनिश कराओ, थोड़ो जोश रहे। हाँ, यूं तीन चार थाळियां लगाई दी जरूर। हाँ, है लेकिन ज्यूं फलका आवे ज्यूं जीमण दो बजे। मंदिर श्रृंगार 25,000, रामचंद्र जी डांगी। एक बार मंदिर श्रृंगार की बोली छूट रही है, एक बार, दो बार, दो बार। हाँ, बोल दो साहब, बोल दो। मोती जी होलपुर। हाँ, ओळखूं। 31,000 मोती जी होलपुर। बहुत बहुत धन्यवाद। 31,000, 31। 31,000 एक बार, 31,000 दो बार। मंदिर को श्रृंगार, माजीसा रो श्रृंगार, भोमिया जी रो श्रृंगार, 33 करोड़ देवी देवताओं रो श्रृंगार, पूरो परिवार सहित श्रृंगार करी। कितो भाग्यशाली वेला वे मिनख। बे हाथ किता भाग्यशाली वेला जिण हाथां सूं शणगार वे देवता रो। ए हाथ भगवान रे शणगार में काम आए। ए हाथ कुत्ता लारे भोगली फेंकणे में काम आवे। हाथ ए ज है। आ थोड़ी है के बे हाथ कोई बारूं त्रिपोलिया मार्केट दूजा आवे भोगली फेंके जका। हाथ वे ज है, लेकिन फेंकणे का तरीका अलग है। कई धक्के फेंके और कई लारूं फींचा फेंके। ले खा। हाँ। मंदिर को शणगार, मोती जी होलपुर। 31,000। पंजी देवासी, गांव कंटालिया। 32। शणगार में पण कोन चौको लगाओ यो? एक एक रन काई लेवो? 1000-2000 में काई फर्क पड़नो? हाँ, चौको लगाओ, स्कोर बोर्ड ही थोड़ो ठीक बणे। हाँ, मैंने को 31 करिया, अब लारे रुपया तो 4000 ही कम पड़े। यूं तो एक एक रन एम्पायर ने कायो कर दे, बस मैं आंगली ऊंची कर दे। All out. Chimnaram जी जालोर, हाल मुकाम बेंगलोर, 81,000 परसादी री बोली। अरे ताली बजाओ, घी रो भाव बढ़ियो, शक्कर बढ़ी, परसादी बढ़ी। हाँ, थारी तालियां में कमाल हो, बे बेंगलोर, क्यों रे तालियां बाजे। हाँ, तालियां में बहुत पावर है साहब। खाली मारे कने एटीएम है, पासवर्ड तो थारे कने है। पासवर्ड को मतलब काई? ताली। मैं आनू एटीएम घालूं मशीन में, थाने बनू नंबर दबाड़ा ताली आला, 1490 रुपया बारे। बस एटीएम डालो और थोड़ा जोर बोलो, एटीएम डालो। आवाज कोनी आई। एटीएम डालो, आलू डालो, तो घर की मशीन है। पेमाराम जी बीरामी परसादी री बोली 85,000। वाह, वाह भाई प्रेम जी वाह। जय हो, जय हो। 85,000, थोड़ा कम पड़े लाख में। आवा शक्कर री पिकअप पूरी भोपाल खाली करा दे। हाँ, भोपाल की शक्कर बढ़िया आवे। हेठां बढ़िया बढ़िया, हेठां। हाँ। अठे शक्कर में थोड़ा कैल्शियम ज्यादा आवे। 85। हाँ सा? एमपी री शक्कर के दाणो मोटो आवे, मकोड़ो ठीड़ीजे कोनी। दाणो मोटो आवे। एक दाणा में तीन मकोड़ा लूंबे जण वो दाणो आगे। अपने बीच में उमेश सिंह जी बैनण की पावन धरती से भोपा जी पधारे हैं। मैं चाहूं आप मंच पर पधारें श्रीमान उमेश सिंह जी बैनण। उमेश सिंह जी सूं निवेदन है, आप अति शीघ्र मंच पर पधारें। श्रीमान उमेश सिंह जी बैनण। 121वीं विशाल भजन संध्या गांव दांतीवाड़ा की पावन धरती पर मां जसोल दरबार हिंदू जी भोमा जी महाराज के नाम की है भजन संध्या। और ये भजन संध्या रे मार्फत में एक बहुत बड़ो बीड़ो उठायो जगदीश जी। शायद इतिहास के पन्नों में जोधपुर जिले की बिलाड़ा तहसील का ये प्रथम आयोजन है, जिणे मांय लाइब्रेरी रो बीड़ो उठायो। बहुत बहुत धन्यवाद। अभी थोड़े दिन पहले 24 सितंबर को मेड़ता तहसील के इंदावड़ गांव में एक ऐसा गांव वालों ने बीड़ा उठाया था लाइब्रेरी के लिए, और वो का वो बीड़ा आपने दांतीवाड़ा में उठाया। बहुत बहुत धन्यवाद। मैं तमाम गांव वासियों को, तमाम हिंदू जी भोम्या जी महाराज के तमाम अनुयायियों को मैं दिल से धन्यवाद, साधुवाद देता हूं। बोलो श्री जसोल दरबार की, श्री भोम्या जी महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की, गौ माता की जय हो। तो गुरुदेव की वंदना हुई, और अब जीरी खाई बाजरी, वांरी बजावां हाजरी। माँ जगदम्बा ने याद करां, माँ ने आज री जागण में बुलावां और माँ ने बोलां, माँ आप म्हारी नगरी में पधारो, म्हारे आंगणे में पधारो और म्हे आपरा सेवक बण, आपरा दास बण, आपरा चाकर बण, आपरी हाजरी में खड़ा हां। जोधपुर दरबार नवकोटी मारवाड़ रा धणी राजा मानसिंह जी महाराज माँ ने दोनों हाथ जोड़ याद करें और माँ ने आज री भक्ति में बुलावें। आपां सभी लोग भक्त बनकर आज माँ ने याद करांला, क्योंकि सज्जनों, माँ तो वो मूर्ति है, बेटो बण कठे भी याद कर लो, वा माँ हाजर है साहब। क्योंकि माँ रे घट में वो पवित्रता है, वो शीतलता है, वो ममता है माँ रे घट में। माँ खुद भूखी रह जावे, लेकिन अपनी संतान ने भूखी कोनी राखे। खुद प्यासी रह जावे, लेकिन अपनी औलाद ने प्यासी कोनी मरण दे। वा माँ है। खुद लूखी सूखी खा ले, लेकिन आपरा बेटा रे, आपरे पुत्र के, आपरी संतान के आंख में आंसू नी आणे देवे। पेट रे गांठां दे और आपरो पेट भर दे। वा माँ मूर्ति है साहब। तो आइएगा, माँ ने याद करां, बुलावां माँ। शक्ति आप समरथी घणी, घणी, घणी। शक्ति आप समरथी घणी, तेरो अजब निरालो भेष। थारे आगे झुक गए माँ, थारे आगे झुक गए माँ ब्रह्मा, हो माँ ब्रह्मा विष्णु महेश। सिंह चढ़ी शक्ति मिले, और गरुड़ चढ़े भगवान। बैल चढ़े शिवजी मिले, जण होसी पूर्ण काम। जोधपुर दरबार नवकोटी मारवाड़ धणी राजा मानसिंह जी महाराज माँ चामुंडा रे दरबार में जार बोलिया, माँ, दुनिया रे वास्ते मैं राजा हूँ, लेकिन थारे वास्ते राजा नहीं हूँ, थारे मैं चरणां रो दास हूँ। इता मोटा राजा हा, जका भी चरणां में रहता। यार जो चरणां में रहवे ना, बांरे कोई तरह को संकट कोनी आवे। जका खांधा माथे रहवे ना, वे कणे ही गुड़ जावे। ई वास्ते आदमी ने हमेशा बड़े आदमी के चरणों में रहना सीखे। गुरुदेव के चरणों में रहे, गौ माता के चरणों में रहो, जगदम्बा के चरणों में रहो, बहुत सुख मिले साहब। जणे ही तो आपां भारत में केवल प्रणाम करने की प्रथा है। चरणां के हाथ लगार फिर आपां प्रणाम करां, दंडवत प्रणाम। चरणां के हाथ लगावां, क्योंकि चरणां में चार धाम मिले। चरणां मोटो तो माथो है, कणे कनपटी माथे हाथ देर थोड़ी प्रणाम करियो आपां। क्योंकि चरणां में जो सुख है ना, वो सुख और हम कर रहे हैं। तो जोधपुर दरबार माँ ने याद करे माँ, बड़ा प्रेम हूँ जयकार लगाइएगा। बोलो श्री जसोल दरबार की। वाह भाई, देखो माँ री कृपा, क्योंकि बड़ा लोग लिखे, जिण कने भाव है उठे ही भगवान है। भगवान मंदिर तो आस्था रो केंद्र है, भगवान तो अपणे घट में है। भगवान बोलिया के भाव को ही भूखो हूँ, भाव एक सार है। अर जो मने भाव सूं भजे बींरो बेड़ो, जो भाव सूं याद कर ले ना, चाहे वो बस स्टैंड पर बैठो है, चाहे वो हॉस्पिटल में बैठो है, चाहे रेल में बैठो है, चाहे फ्लाइट में है, चाहे कार में है, चाहे रोडवेज में है, चाहे खेत में है, चाहे मंदिर में है, चाहे सत्संग में है, बस भाव सूं याद कर ले तो भगवान हाजर है। अब कुण केवे भगवान आवे कोनी? आवे सा भगवान तो, लेकिन बुलावण आळो चाहिए। थोड़ी आवाज कम करो माता बहनों। बोलो जसोल दरबार की। म्हारी माता बहनों निवेदन है, थोड़ी आवाज कम करो। ए हथाया काले कर लेना, दिन में मेळो है, जीमणो और बातां करणी बस, दूजो कोई काम नहीं है काले। खाणो बण गयो है, हलवाई लागोड़ा है, यार अपण वास्ते भी जतन कर रिया है। केशु बाटू आरती वेते ही आपां ने सीधो पांत में ढोकणो है। आज थोड़ी घड़ी दो घड़ी रो टेम लेन आया हो घरूं, मने ठा लाखां री नींद छोड़ी हो, लाखां रो मकान छोड़ दियो माँ रे दरबार में। आज माँ ने आपां भरोसो लेर आया, माँ, ओ घर जाणे, रुखाळी जाणे, थूं जाणे। बस आपां तो आज टाबर टूबरां ने लेर आई गया। क्यों आया? कि माँ रो भरोसो आपां ने भारी है। भगवान कृष्ण गीता में लिख्यो, तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे, मैं हूं थारे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो मैं पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में साचो विश्वास तो बंदा, मैं हूं आज भी तेरे पास में। विश्वास जरूरी है। आपां विश्वास है देखो रात री 12 बजे तो बैठा, विश्वास है जणा बैठा। काले शाम रा रात री 12 बजे थाने 1000 रुपये जेब में घाल दे, रात कह दे सा, एक रात काटनी थाने एकला ने। कोनी निकले। बोले, थारा 1000 रुपया घर ले जा, बांदरवाळ कर ले, हियां मरूं अठे। यार आज देख लो, बिना कामळ बैठा। क्यों बैठा? कि भरोसो आपां ने, दरखत आपां ने मोटो मिल्योड़ो है। यार मोटो दरखत वे तो बीरी छियां भी भारी वे। तो आपां ने दरखत माजीसा रो मिल गयो, भोमिया जी रो मिल गयो। इण वास्ते आपां नो आ जो खूंट पकड़्योड़ी है ना, आ बहुत मजबूत खूंट है। के तो पकड़नी नहीं, पकड़िया पछे पाछी छोड़नी नहीं है, क्योंकि भरोसो भगवान को राख लियो। जण महात्मा लोग केवे, कुण केवे भगवान आवे कोनी, मीराबाई की तरह कोई बुलावे नहीं। कौन कहता भगवान आता नहीं, मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन केवे भगवान खाता नहीं, करमा की तरह कोई खीचड़ा, कोई खीचड़ो खाड़बाळो तो कोनी भगवान ने। खीचड़ो तो अपणे घर में हगळा रे ही बणे, लेकिन मने नी लागे कोई बाई बाटकी में लेर मंदिर में गई वेला। या उनाळा 30-35 सालां में कोई वे तो बताओ, एकाधी बाई हाथ खड़ो कर दे कि मैं बाटकी में खीचड़ो घाल ठाकुर जी मंदिर में गी, 35 साल वेगा। आटी ठा पड़ गई। बणे हगळा रे खीचड़ो, 12 महीना में 10-12 बार तो खीचड़ो बणतो ही वेला घर में, कोनी छाड़्यो। फेर बा करमा बाई, बा करमा बाई, नागौर जिलो मकराणो तहसील कालवो गांव, जीवण जी डूडी की बेटी करमा बाई जाटणी, मात्र किती 23 साल की बाई, 23 साल उम्र बांकी, 23 साल की। बाबू, ए छोटू, ए छोटू, हाँ, म्हारे कन कुरकुरा है, कान काटबा वाळी मशीन भी है। हाँ, आ तणी इवां ते बांधी है, और कानड़ा लटकाऊं, चिमचड़ा घाल घाल। बा करमा बाई 23 साल की उम्र में ठाकुर जी ने खीचड़ो जिमा दियो। कितो जिमायो? 12.25 मण। कितो? कितना दिना में? 40 दिना में। 40 दिना में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो। 23 साल की बाई, 23 साल की। अब विचार करो, आपां ने 40 साल वेगा टंकोरा ठोकता ने, टन टन टन, ठोला रा ऐंठण वेगा, पण ठाकुर जी कानड़ो आगो पाछो। पतासो नी खायो ठाकुर जी, हाल पतासो 40 सालां में। नहीं कियो पतासो तो मकोड़ा लेगा, पण ठाकुर जी कियो, हाँ, हाँ, I am do not eating, I am already full from डांगियास का मावा। हाँ? कोनी खायो, क्यों नी खायो? क्यों कोनी खायो? के तो आपां रे घट में प्रेम कोनी, या फिर आपां जकी प्रसाद लेगा बी प्रसाद में भाव कोनी। मिंदर में तो भगवान हा, लेकिन लिजावण को भाव अलग हो। ले जीमे तो जीम ले, म्हारे एकावणो खोलणो। छाड़ियो लूंदो और चेपियो मूर्ति के फट करे। जणे तो आपां रे छेती पड़ गई भगवान ऊं। जणे भगवान ऊं आपां रे छेती पड़ी, जोत मोड़ी वे आपां रे, वे के नी वे? यार कई भला मिनख जका भाव हकरो राखे, बारे चिटका मेलता ही बचके जोत आवे के नी आवे? बचके जोत आ जावे। दो अंगीरा रखिया और माथे चिटक मेली ने मेली, जका पेली तो देवता हाजर। यार कई तो कुंकू पत्री ऊं भायरो घाले, कुंकू पत्री ऊं तान नी आवे जणे पछे ढकणो लावे मटकी आळो, ढकणो तान नी आवे जणे पछे थाळी लावे, थाळी ऊं तान नी आवे जणे पछे परात ऊं हवा घाले, परात ऊं तान नी आवे जणे पछे कमीज की चाळ ऊं हरू हुई जाए। चाळ ऊं तान कोनी जणे पछे खांदा माथे अंगूछो ले परो झाटका ठोक जिते पे अंगीरा बिखर जाए। आधो तो धोतियो ने आधो बोतियो हैंग बाळ दे। पछे कहे सा जोत वी कोनी, वी कांई, थारे तो घट में ढकणा लिखियोड़ा, थारे तो परात री कोर लिखियोड़ी। हाँ? भगवान है, लेकिन बुलावण को तरीको कोनी आपणे कने। जण महात्मा केवे, जण महात्मा केवे, नौ नावे तू नोरता अर 10 नावे तू काती। अरे राम नाम री कोनी जाणे खबर, तू फिरे बछेरा खाती। पीपलियां के डोरा बांधती फिरे, ये भोळकी थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती? घट में माँ है, घट में भगवान है। यार आपां जो बारे फिरां, डोरा बांधां पीपळां के, आ पीपळी बापड़ी आपणो कांई बिगाड़ियो? भाई खेत में बिगाड़ करे, डंडो करे, पीपळी कदी बिगाड़ करियो के? तो ही बीरे बापड़ी रा आंटा दे चौराहे माथे ऊभी जगह रे। मोळी रा आंटा ने हूतलियां ने काचा तागा ने पतो नी लोग बंदना बांध दे पीपळी। एक बाई कोई पीपळी का आंटा ठोकती सुबह सुबह 4 बजे। मैं निकलियो काच खोल पूछ्यो, बाई जी पीपळी ने क्यों बांधो? बोले व्रत करियोड़ो व्रत। मैं कियो पीपळ बांधणो किस्यो व्रत खुले? बोले धणी माथे ऊं भार उतरे पीपळी बांधणो। हाँ? धणी माथूं भार उतरे पीपळी बांधणूं। बोले, हां। मैं कियो, भैंस की हांकळ बांध दे, देवाळो उतर जाए, पूरा लोन माफ। श्री राम फाइनेंस का हगळा गाडा घरे आ जाए। पीपळ के डोरा बांधती फिरे, घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे। संत लिखियो, भाई, भगवान तो अपारे घट में। दुनिया भोली है भोळिया, पर घर खेले, पर घर खेले, पर घर खेले होली। खैनी में मुंडो देखणो के उम्र बधे। आ बात साची है? थे हुंकारो भरो देखां। भाई ने साड़ी डाकले और भाई हामो तानसेन खड़ो वो यूं। 35,000 पेमाराम जी बीरामी। देखो, लाइव चले और 35,000 में बोली छोड़ां ना, तो बे जका घरे हूता जका हुणी। यार बे हंसी के धके मानखो कितोक बैठो वेला जो 35,000 में ही एक, दो, तीन बोली छूट गई। आज आपरो नाम दांतीवाड़ा में नहीं, और जो कैमरा लागोड़ा ना, छह देशां में लाइव जा रियो, छह कंट्री में। दांतीवाड़ा ने 4-5 घंटा पहली जोधपुर जिला में, राजस्थान में, भारत में ही ओळखता। मोहन जी, मोहन जी सन ऑफ सुखराम जी, मुंदियाड़ा बीसलपुर, 40,000। वाह भाई वाह, जय हो मुंदियाड़ा साहब की। हाँ, ले साहब, इने थोड़ी बढ़ाऊं दो, प्रसादी थोड़ी तेज करण दो। मने ठा घी घणो पड़ी। हलवाई शक्कर है ज्यूं ऊंधावे कट्टो। लारे चिमटी कोनी राखे कीड़ियां ने खावण ने। हाँ, चिमनाराम जी जालोर। प्रसादी में। बेंगलोर सूं चिमनाराम जी जालोर का रहने वाला, 51,000। ये तालियां कमजोर है। देखो, बेंगलोर में जागता भगत बैठा परदेसां माजीसा ने याद करे। बेंगलोर रा रेवणिया, जालोर का जाया जलमिया, 51,000। पेमाराम जी बीरामी 55,000। प्रेम जी बेटी ठोक रही है आज। बराबर। हार्दिक पांड्या बराबर खेल रिया है। रन भले मत बनाओ, विकेट रोक राखे। हाँ, टीम ऑल आउट नहीं होनी चाहिए। स्कोर बोर्ड भले मत चढ़ो। 55, 55 है? 55। देखो, दांतीवाड़ा री ओळखाण देखो, छह देशां में लाइव जा रियो है। अंग्रेज हुता हुता बातां कर रिया, दांतीवाड़ो है कठे? कई अठे कमेंट आयो, ओ दांतीवाड़ा कहाँ है? मैं कियो, दांतीवाड़ा फ्रॉम सीधी हड़क बेंदण छोड़ा। हाँ। मोहन राम जी, सुखाराम जी, मुंदियाड़ा, बीसलपुर, 61,000। हाँ, 61,000। गांव म्हारो बीसलपुर है। शक्कर री बोरी उठूं आई, घी रा पीपा आई, आपां जीमां, जका ताळी बजाई, जका जका जीमी। बजाओ एक बार। और हगळा ही बजाई। हाल मुकाम भोपाल, मोहन जी मुंदियाड़ा भोपाल में रहते हैं, एमपी में। देखो, पेमाराम जी बीरामी बराबर बेंटी ठोक रिया है, 65,000। बोलो जसोल दरबार की, भोमिया जी महाराज की, साचे दरबार की। 65,000। बेंगलोर वाळा छेड़ो, बेंगलोर वाळा ने। मोहन राम जी, सुखाराम जी, मुंदियाड़ा, बीसलपुर, हाल मुकाम भोपाल, 71,000। अरे थे ताळियां बजाओ। रिप्या कठूं लाणा, किता लाणा, कीकर लाणा, वो काम म्हारो है। थाने तकलीफ कोनी दूं अबे, मैं आई गया ना, हम है ना, हम है तो सब मुमकिन है। मेरे परिवारजनों, ताली बजाओ। हाँ, बजाओ, बजाओ। दांतीवाड़ा के जमाई है मोहन जी। अरे वाह भाई वाह, पावणा भोपाल सूं बेगा बेगा आवणा। ताळी बजाओ एक बार जंवायां रे वास्ते। वाह भाई वाह। ए पावणा केड़ा? मौंजी जेड़ा। श्री गुमानराम जी देवासी, गांव दांतीवाड़ा, शिव शक्ति बोरवेल, आपकी ओर से पोळ में स्टील को गेट लगायो, जिरी लागत 1,21,000। श्री बीरम जी देवासी, गांव कोसाणा, पीपाड़ सिटी, आपरी ओर सूं मुख्य मंदिर में फर्नीचर बणायो, जिरी लागत ही 1,21,000। श्री स्वरूप जी देवासी आल, गांव मालावास, आपकी ओर सूं प्रसादी रे वास्ते 85,000 भेंट विया। जोरदार तालियां मालावास के स्वरूप जी आल के लिए। श्री रुगाराम जी रूपावास सरपंच साहब, आपकी ओर से धजा री बोली लीवी 71,000 में। सरपंच साहब रो भी ताळी बजा, ताळी तो बजाणी पड़े सर। हाँ। थारी ताळी और मेरो मन बधी अबार। अठे 11-11 हजार और दे। ताळी चोखी बजाओ तो बाने राजी, बाने खुशी वेणी चाहिए कि मैं चोखा पइया चोखी जगह लगाया, जणा आज मारे नाम री काई बाजे, काई बाजे। हाँ, कोई मथुरादास मूं छुट्टी लेर आवे, बारे देखियो कोई गेट में ताळी बजावता ने के थारे बाबा ने छुट्टी मिल गई, ले तीन ताळी। वो आपां रो फर्ज है, आपां ने वो ट्रीटमेंट कराणो है, उठे कोई ताळी कोनी बजावे। आ जगह है ताळी बजाणे की। श्री पेमाराम जी देवासी बीरामी, आप यज्ञ में बैठने का यजमान बण्या, 55,000 की बोली लगाई, जोरदार तालियां। डॉक्टर श्री पप्पाराम जी पीपावत देवासी, गांव दांतीवाड़ा, मंदिर श्रृंगार में 51,000 भेंट कर्या। श्री केसाराम जी भोपाजी ओलवी, आपरी ओर सूं माजीसा रे श्रृंगार में 51,000 भेंट। श्री हीरालाल जी कोसाणा, आपरी ओर सूं प्रसादी रे वास्ते 51,000। श्री शैतान सिंह जी खटाणा, गांव बीरामी, आपरी ओर सूं प्रसादी में बोली वास्ते 21,000 दिया। बोलो इंदु जी भोमिया जी महाराज की, बोलो जसोल दरबार की, बोलो दांतीवाड़ा साचे दरबार की। प्रसादी री बोली, प्रसादी री बोली रा कोई लाभार्थी या बोली लेवा, आपरे मांयनूं ऑनलाइन देखे वाने भी निवेदन, घरे बैठा जका आनंद ले रिया, घरे बैठोड़ा थे भी ई बोली ने ले सको। वाह भाई वाह। आने केवे चावल चेपणा। किता ठाया चेपिया? हाँ? लोग ही भीत में चेपे। ले ले, चेप दिया। वाह भाई मोहन जी, भोपाल हूँ लाइव देख रिया। 71 है ना? 71 मोहन जी। हाँ साहब, प्रेम जी थोड़ो, प्रेम जी, हाँ, करो हिम्मत करो, प्रसादी वालो मामलो हो, छोटी मोटी बोली वेती तो मैं ही खांच कोनी करतो थी। हाँ, मामलो जीमण वालो है ना साहब, 10 आदमी बताएगा तो पछे कठे घालां। अबार तो रुपया कर सकां भेळा। मोहन जी ने थोड़ा और जगावां, पावणा थोड़ा उठो, हार हूँ टेलीफोन आयो थारे। हाँ, माजीसा बुलावे। हाँ बाबू, कीं बोलो कीं छोटकिया, ओ खुणखुणिया, बोलो कीं। ऊंचो हाथ कराई हूँ और चोटी गुजरे। 71,000 मोहन राम जी, सुकाराम जी, मुंदियाड़ा, बीसलपुर, हाल मुकाम भोपाल, मध्य प्रदेश। हाँ, फोन काटो, हाथ में कोई लो, फोन कोई लो, फोन कोई लो, लाल बटन दाब दो। कटे हो रे बा, आडी देवा, दब जाओ थे। पावणा की पहचान देखो आप। पेमाराम जी बीरामी, 75,000। आज बराबर बैटिंग करी यार रोहित शर्मा और विराट कोहली। हाँ, 5 रन आणो और 5 रन आणो। अब एक छक्का और मारेला साहब, पावणा। हाँ, फोन लगा दियो और बा। हाँ, बैठ दियो फोन। 75,000। ए छोटू बैठ जा बाबू, बैठ जा, खड़ो मत रह, कोई बोली लगाई दे, नी लगाई तो कोई चेप दे 75,000। पछे बीरी थैलो लियोड़ो, मम्मी होमवर्क कैसे करूं? हाँ, अठे बोले जका रे चेपे। 75,000 पेमाराम जी बीरामी। कांई फोन लागो? पहली फोन चेक करो, टावर है कि नी वही ने। ई ऊंचो ऊंचो करो इने। नी वे तो माराड़ू लगाई दो। 4-5 हजार बढ़े तो लो, लो। हाँ साहब, 75,000। पेमाराम जी बीरामी 75,000 प्रसादी री बोली। फाइनल करां साहब, बोली फाइनल करां। अरे बताओ तो सही। हाँ, ये हुंकारा भरो, रुपया देणा पड़ी ने। मां तो गांधी जी मंड्योड़ा, मिनकी थोड़ी मंड्योड़ी हो। 10 रो नोट खूणो फाटोड़ो देवां जो मुड़ी जाई हो। हाँ, कोनी लूं। अरे तो ले ले ने, कोई मेसी ट्रैक्टर थोड़ी देवे, 10 रुपया ही तो दिया। 75,000 एक बार। हाँ, इन्हें होल्ड कर दें 2 मिनट। हाँ, ठीक। हाँ साहब। हाँ, थोड़ा हेठा बेवो। अरे थे हेठा बेवो। अरे अंधारा में धजा कुण चढ़े काका? डागले कुण चढ़े अंधारा में? अरे हाँ, अरे मैं मांग लेऊं, मैं मांग लेऊं। हाँ, मैं मांग लेऊं। अबे कांई करां, मने लागे कोई हफ्तो आज ही चूको ही रे। तीन बार आएगा, जितो वो बटवियो खाली नी वे नी। हाँ। हाँ, धजा चढ़ी, पण धजा यूं अंधारा में थोड़ी चढ़े, धजा चढ़े दिन उगा ना, सूरज उगा पछे। हाँ, अबे तो 8 बजे री धजा चढ़ी है। हाँ, आ तो धजा सुबह ताईं उतरी है। हाँ, आ धजा चढ़िया पर दोरी कल्टी उतरे। ये गंगानगर पाणी में कमाल ही एड़ो ही है। बोलो माजीसा दरबार की जय हो। वाह भाई धजा, 75,000। थारी छाड़ दी। 75,000 में बोली ने थोड़ी होल्ड करी। हाँ श्री, बहुत बड़ी कृपा आज। ये प्रेम है सा माजीसा दरबार का, ये प्रेम है भोपा जी जगदीश जी का। एक युवा और युवाओं को, पूरे गांव को साथ लेकर चलने वाले। मैं एक बार चाहूंगा जगदीश जी के लिए जोरदार ताली बजाएं साहब। ऐसे युवा क्रांतिकारी जिनके मन में जोश है, उमंग है और अपने युवा भाइयों के लिए कुछ करना चाहते हैं, आने वाली पीढ़ी के लिए कुछ करना चाहते हैं, ऐसा भाव लेकर जगदीश जी ने जो बीड़ा उठाया, माँ जगदम्बा हमेशा आपकी सहाय करें और आप जिस मुकाम के लिए निकले हैं, ये 2024 में आपका मुकाम सफल करेगी माँ जगदम्बा। बहुत बहुत साधुवाद। वाह जी वाह, ऐसा भाव है इनके अंदर। कितो मोटो बीड़ो उठायो कि मेरे युवा साथी, मेरे युवा भाई बहन, मेरे गांव के लाडले पढ़ने के लिए बाहर जाते हैं, उनके लिए लाइब्रेरी बन जावे। अब कई बूढ़े मन में होचता, लो लाइब्रेरी कांई फेरूं राच है। हाँ, टाबर आराम हूं एक जगह बैठ पढ़ सके, जठे 24 घंटा लाइट की व्यवस्था, पढ़ाई की व्यवस्था, माने नोटबुक की व्यवस्था मिल जाए। और ये दांतीवाड़ा गांव के लिए बड़े इतिहास और गौरव की बात है कि किसी क्रांतिकारी भाई ने इस बीड़ा उठाया, जगदीश जी जैसे वीर पुत्र ने। बहुत बहुत धन्यवाद, धन्य है आपके माता पिता को। एड़ो बीड़ो उठायो आपरा भाया बहना वास्ते कि बारे जोधपुर पढ़ने जावे, बारे खर्चो भी लागे, भाड़ो किरायो लागे, गाड़ी घोड़ो मिले कोनी मिले, मोड़ो बेगो हो जावे। क्यों ना अपने गांव में लाइब्रेरी बन जावे तो अपना गांव रा टाबर, अपनी गांव री बहन बेटियां आराम हूं पढ़ाई लिखाई कर और ऊंचे पद माथे जार अपने गांव रो, माता पिता रो नाम रोशन करे। अपने बीच में गुरुदेव रामविचार जी महाराज श्री पधारे हैं। गुरुदेव जी को आगे भी कार्यक्रम है और निकलना है, जैसा आदेश मिला मुझे। बाबूजी ने और कार्यक्रम में जाणो है। 22 तारीख ने बहुत बड़ो मेळो है। बहुत बड़ो दीपावली रो दिन है। अपने सनातन धर्म भारत देश में एक नई दीपावली आ रही है, अपने आ रही है ना? जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम। हाँ, टाबरां ने ए हिकाओ, जय श्री राम। ए टाटा बोय बोय मत हिकाओ। ए घणा बोय बोय करे तो दिन रा ही बोय बोय करे, कहणो ही नहीं करे। तो गुरुदेव जी को आगे निकलना, मैं निवेदन करना चाहूंगा। परम पूजनीय, परम सम्मानीय, परम श्रद्धेय सदगुरु भगवान रामविचार जी महाराज श्री, आप अपने मुखारबिंद से आज की भरी राम सभा को प्रवचन दें, हमें लाभान्वित करवाएं। आप सभी ताली बजाकर एक बार गुरुजी का और स्वागत कीजिएगा दांतीवाड़ा की धरती पर। ऐसा भाव दिखाएं दांतीवाड़ा गांव का, भाव दिखाएं लंबे हाथ करके ताली बजाकर। अब थे मन में होचता होला घड़ी घड़ी ताली क्यों बजवावे, वो फायदो थाने है। ताली बजाणा हूं जीवन में कभी भी ब्लड प्रेशर की तकलीफ कोनी हुवे, ताली बजाणा हूं। और आ सत्य की ताली बाज रही है जागण में। मैं कोई आचार संहिता में ताली नहीं बजवा रियो हूं कि हेडपंप री तालियां बजाओ, हड़का री तालियां बजाओ, नाली की तालियां बजाओ, थारे खुरो बियाण दे तालियां बजाओ, नहीं। एक्यूप्रेशर, आपणो शरीर ब्लड प्रेशर की तकलीफ कोनी, ई वास्ते ताली बजवाई जाती है। बोलो सतगुरु भगवान की, बोलो श्री जसोल दरबार की। एक बार ताली बजाकर गुरुजी का स्वागत कीजिएगा दांतीवाड़ा की धरती पर। जोरदार ताली बजाएं साहब। बहुत बढ़िया बातां आपां ने बताई। और ए मुझे एक दो बात भी जीवन में धारण कर ली ना, तो आपां ने बाहर भटकने की आवश्यकता नहीं है। क्योंकि संत लिख्यो भजन में कि हेली बाहर भटके कांई, थारे सब सुख है घट के मांही, घट की कर ले ओळखाई, तेरा जन्म मरण मिट। घट का ध्यान विचारो, थारे कुण है बोलणहारो। तो गुरुजी, संतों का उपदेश हमने सबने सुना, प्रवचन हम सब सुण्या, बड़ी काळजे में लागे जेड़ी बातां आपां सुणी। प्रसादी री बोली रो बाबूजी जगदीश जी रो आदेश वियो है 11,000। प्रसादी री बोली आज यूं घोषणा हुई, आज और घोषणा हुई, आगली साल जागण हुई पाछो 2025 में बिण टेम भी पाछी घोषणा हुई। युगो युगो तो आपरो नाम अमर हुई। 11,000 प्रसादी री बोली। ईरो आगे कोई बढ़ाणी चावे तो हाथ खड़ो कर देणो। 25,000 पेमाराम जी बीरामी, ताली बजाओ। 25,000। बधे सो पावे, फिर आज रो गियोड़ो मौको काले कोनी, वो अवसर है। अलमारी में लाखों रुपया पड़्या वेला, कोई कोनी पूछे कि किता है, गिण्योड़ा किता, किता में रबड़ घाल्योड़ो है। अठे दिया ना तो जय जयकार वे, तालियां बजाई लोग, कितो मानखो राजी वे। 25,000, 25,000। मातो बहनों थे भी ले सको बोली, दो देराणी जेठाणी भेळी वेर ले लो। इतनी प्रसादी तो 12 महीना में घर का ही तो जीमां। 25,000 प्रसादी, कितो मानखा रा पेट में एक एक कण जाए, किती आत्मा आशीर्वाद मिली बाने, किता भगत मारो नाम ले, जीमता जायर बांको नाम ले। 25,000। 25,000। ऊपर आ रही है, ऊपर आ रही है, ऊपर जार लिखा है। हाँ, परसाराम जी छाबा, आपकी ओर सूं 11,000 की राशि। ताली बजाओ छाबा साहब के लिए। बोली चाले 25,000 माथे। महात्मा लिख्यो है कि खाया पिया जो अंग लगेगा, खाया पिया वो अंग लगेगा, अपने अंग तक, खायोड़ो पियोड़ो अंग तक लगे। खाया पिया वो अंग लगेगा, अठे दियोड़ा संग चलेगा, खैर अलमारी में कितना ही भींच भींच नोट भेळा कर लो, सभी को एक दिन जंग लगेगा। बांका धणी कोई, बांरा धणी दूजा है। आपां धणी किरा? जो आपणा हाथूं पुण्य करियो, ई माया का धणी आपां हां, बा आगे मिलणी है। 25,000 कोई भी ले सके, किसी भी गांव का। कठूं ही पधार्योड़ा भगत, भारत रा जाया जलम्या कोई भी शख्स ई बोली ने ले सके। मां जगदम्बा रो परम आशीर्वाद है। 40-50 हजार तो टाबर री फीस ही भर दां ट्यूशन की। यार नंबर आवणो क्यों हाथ में है? हाथ में है कि 100 मूं 99 ले आई। आपां तो पढ़ावण का हिरिया, लेकिन अठे चोखी जगह पुण्य लगावां ना, तो बी बच्चा री सद्बुद्धि भगवान माजीसा अपने आप पवित्र कर दे। हां, माता बहनों, करो हिम्मत, एक आधी प्रसाद तो जिमाई दो। हां, हां। नीं उतावळो तो काम राखियो कोनी कदे। 25,000। मोतीलाल जी होलपुर, मोतीलाल जी देवासी होलपुर, 31,000। ताली बजाओ मोतीलाल जी देवासी के लिए। वाह भाई वाह, पायो चढ़ियो है, बोली होलपुर की भी है, पाछी उतरे उणु होलवी हुणगांव व्यापारी ने। दांतीवाड़ा दी के ढाल है। 31,000। पेमाराम जी बीरामी 35,000। अरे ताली बजाओ, जीमण की बोली, जीमण की प्रसादी। वाह, इतनी जीमो। जीम लिया, जीम लिया। बाटियां वाळो थाळ एक पाड़ कोन जाऊं दे।